धमधा क्षेत्र में लगभग आज से लगभग 10-15 दिन रुकबो अभी, तनी रामायण के कार्यक्रम है। और देखो, एक झन अभी वर्कर लगा है, जो है, वो भी पोछत हे, गाड़ी पोछे बर लगा है, ये 200 रुपये रोजी है। और ये गाड़ी मालिक है, लेकिन हुल चिंदरा धरा दे हैं अभी, ये दे, मोंटू कथे का नाम। और इधर से देखो, मैं तो एकदम सुंदर से दिखात हूँ, हाँ दे। गाड़ी मालिक मैं हूँ। हाँ, अभी वर्मा जी के यहाँ रुके हैं और वहाँ पर शर्मा जी बैठे हैं। शर्माते हुए। शर्माते हुए। और ये नज़ारा देखिए, वहाँ पर हमारे गायक जी अभी लोअर पहने हैं और भोलेनाथ का मंदिर है शायद। जय भोलेनाथ। देखा तो बहुत सुंदर जगह है। ये भोलेनाथ, जय भोलेनाथ। यहाँ पर जबरदस्त नज़ारा है, बहुत सुंदर नज़ारा है। अब यहाँ से हम डायरेक्ट रवाना होही। कौन गाँव रवाना होही? राजनांदगांव क्षेत्र में कोंटा में किते हवे, वो नाम ला भुला गेन, क्षमा करो। जय जोहार। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। ये जमीन है नालवादा का है भाई साहब, धोती पहने थोड़ा सा तकलीफ है, तो अभी हम सिखात हन। अपन खुद नहीं सीखे हे। सबेच ला सिखाना पड़त हे, अभी सीखत हे बेचारा। और सीखत हे, और बहुत जल्दी सीख जाही। भगवान से दुआ करो कि जल्दी सीखे। हरि बोल। समाज बैठे सकलाए राम कथा सुनत। आदरणीय विद्वत जन, संत जन, ज्ञानवान भैया हो, उपस्थित मोर श्रद्धामती माता हो, मोर प्यारी प्यारी बहिनी हो, मोर नान्हे बाल गोपाल संगवारी हो, उपस्थित समस्त आयोजक परिवार, गांव के वरिष्ठ प्रबुद्ध जन, समस्त गुणी ज्ञानी जन, आदरणीय परम श्रद्धेय सम्माननीय बड़े भैया संचालक महोदय, आप सबों के श्री चरण में श्री राम मानस मंडली पीपरहट्ठा वनवा छुरा जिला गरियाबंद के ये नान्हे नान्हे लइका मन के तरफ से कोटि कोटि प्रणाम। संगवारी, आज अंतिम दिवस ये महीना के कार्यक्रम। वहाँ दे एक झन बैठे हे। हमर गायक उसनेंदा म लस खा गे हे संगवारी हो। बने? वो तो मशीन ले बन के आए, वो घर में बने। नंगाड़ा। संगवारी हो, जय जोहार। अभी तो मैं का सर अभी नंगाड़ा ले हैं। आज होली के हार्दिक शुभकामनाएं। कौन गाँव है ना भाई? कौन गाँव है? अभी हमन डोंगरगांव। ये हो, हमन आ गे हन कार्यक्रम स्थल। सबके मुंह भूख के मारे ओथर गे हवे। संगवारी हो, अभी बजे हे 12, नाश्ता हमला मिल गे हे। जैसे नाश्ता मिले, सबके चेहरा मुस्कान आ गे हे। नदिया वाला सीरियस नहीं। वो आज के? नदिया वाला। आज के। संगवारी हो, भात साग के इंतजार म हमर टीम के सबो झन अगोरा म हावन। ये सब्जी भर बचे, चटनी होई तो बन जाई, दाल और चटनी। हाँ, हाँ। चटनी संग खाबो तो टमाटर के चटनी बनाए हैं पीछे वाले। दादा, चटनी संग खा लेबो गा, भूख के बेरा नइ सकाए गा। अभी बज गे हे 1, अउ पेट में दाना नहीं है, खाना पीना चलत हे, बनावत हे, अब बनही त खाबो कहात हे। संगवारी हो, हमन खाना खाए बर बैठ गे हन। चावल, दाल, टमाटर चटनी, सब्जी लेट हे कथे पापा। खाए लेन हो, काली नहीं खाए हन, भुखा गे। तुमन खा डारे हो? नहीं, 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 हाँ, पीछे वाला, पीछे वाला। अपने ढाबा में बैठ के कांदा भाजी मांगबे तो तोर बबा खा लेती। इसलिए पाप से डरो भैया, पापी से नहीं। सुने गा, वीडियो देखे बर रात भर घूमन, आवारा कुकुर टाइप। ईमान से, ए गांव लो गांव, वो गांव लो गांव, रात भर घूमन तो। हाँ, मजा घलो का है, यंगस्टर रहेन थोड़ा निकल, अभी भी यंगस्टर है ना मन। हाँ, धोती बंगाली में भरे, डोकरा टाइप के दिखथन, पर जवान हन गा। त उसने राजा राखी मन कर पहिली, अब कहाँ वीडियो सीडियो टीवी सिनेमा फिनेमा नहीं रहा, त पहिली के राजा मन ह ना नाचनी नचवाए, नचकारी नचवाए लड़की मन, अप्सरा मन। राज दरबार लगे रहिस हे मस्त। एक दिन राजा हा, पहिली सेप्टिक फेप्टिक नहीं रहिस हे, सेप्टिक नहीं रहिस हे, तब बाहर में ही जाना है, चाहे राजा हो तो दुनिया हो, है नहीं? तब बोइर के खाल्हे में बइठे रहिस हे। अस ममहिस नहीं कुंदरू बोइर हे। ओकर जी नहीं सहिस। बइठे बइठे दबा देस बल्लू। हाँ, है नी? अब एती सफाई चलते छे, एती बइठते छे, मशीन टाइप के। चार पांच ठा ला खा दीजिए, वहाँ निवृत्त हो गइस। त पहली नाच होइस ने नाचनी मन के, चमेली बाई को दिन नाच रहिस हे। राज दरबार में बैठे है, राजा बैठे है ऐसे कर कर, साफी माफी ले पर फेंके है। पूरा मंत्रिमंडल बैठे है, पूरा प्रजा बैठे है। हाँ, चमेली बाई निकलिस, बाजा पेटा ढोलक वाला मन निकलिस, म्यूजिक के साथ। चलो चमेली बाई, गाना शुरू किया जाए। चमेली बाई पहला गाना शुरू करिस, जान गई राजा मैं जान गई रे, और राजा तेरी बतिया मैं जान गई। राजा सोचथे, साले दिल दुखा, बेइज्जती हो जाही तो अतेक बड़ राजा में है, है नी? अतेक बड़ बेइज्जती हो जाही, भगवान कैसे करूं? उठिस अउ राजा किहिस, बहुत अच्छा गीत है चमेली बाई। वो पांच गांव जमीन दे दो, पर गाना दूसरा बना ले सीखिस, वो वाला नहीं होना। तीसरा गाना शुरू करिस, कह दूंगी राजा मैं कह दूंगी रे। माइंड खराब हो गया राजा के। जान गई, देख लिया, कह दूंगी, मती काय कहिके, आज तोला पूरा पांच गांव जमीन ल दे दे रहे हो, अबे जा कही देना। हाँ, बैठे बैठे बोइरेच ल खा हो कहि दिस। अइसने चोर ह चोरी करही त कहाँ जाही? हैं? इसलिए बाप से डरो भैया, पापी से नहीं। सुनेगा, बाप से डरो। पाप होना नहीं चाहिए, दुष्कर्म होना नहीं चाहिए, अनाचार होना नहीं चाहिए। जीवन में थोड़ा कंट्रोल रखो। ये नीति शास्त्र के सबसे बेहतरीन बात है। गुस्सा होगे तो रुक जा, और गलती होगे तो बिल्कुल झुक जा। झुकबे, कोई तकलीफ नहीं। और गुस्सा है, मार दूंगा, हाँ तो मार देना। और तहू जाता है 20 साल में परे रह, ओह, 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 उसने गर्मी। इसलिए एक कनिक के गलती ना बहुत नुकसान होथे।